बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इल्म की बात चैनल देखने वालों को राव कमर रिजवान नई वीडियो में खुशामदीद कहता है। दोस्तों, अजान को दीन इस्लाम में नमाज के लिए दी जाने वाली पुकार को कहा जाता है। दिन में 5 मरतबा फराइज नमाज के लिए मौज़िन ये फरीज़ा सरअंजाम देता है और जमात से पहले दी जाने वाली सदा को अकामत कहा जाता है। अजान के लुग़वी मानी खबरदार करना, इत्तला देना और ऐलान करना के हैं। शरीयत में अजान से मुराद वो मखसूस कलमात हैं जिनके जरिए से लोगों को ये इत्तला दी जाती है कि नमाज का वक्त हुआ चाहता है, मस्जिद का रुख करें। मदीना तैयबा में जब बाजमात नमाज अदा करने के लिए मस्जिद बनाई गई तो इस जरूरत को महसूस किया गया कि लोगों को जमात के वक्त के करीब होने का बताने के लिए कोई खास तरीकाकार इख्तियार किया जाए। लिहाजा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा कराम रिज़वानुल्लाह अजमईन से इस बारे में मशवरा किया तो इस सिलसिले में 4 तजावीज़ सामने आई। ये तजावीज़ क्या थीं, वीडियो में आगे चलकर इस हवाले से बात करेंगे। दोस्तों, अजान एक ऐसा खूबसूरत जज्बा है जो अल्लाह की जानिब से इंसान को खुसूसी तौर पर अता किया गया। अजान दरअसल वो एक खास तरीकाकार है जिसके जरिए से मुसलमानों को दिन में 5 मरतबा अल्लाह की जानिब बुलाया जाता है। मौज़िन की ये ड्यूटी होती है कि वो दिन में 5 मरतबा लोगों को फलाह की जानिब बुलाए। तारीख के अंदर कई ऐसे वाक़यात मिलते हैं कि जब अजान के बाद ऐसे मोजज़ात हुए कि जिनको जानकर इंसान दंग रह जाता है। एक मरतबा तो वक्त का रुकना भी शामिल है। आज की इस वीडियो में उन ईमान अफरोज वाक़यात का तो जिक्र किया जाएगा, लेकिन साथ ही आपको एक बुजुर्ग की वीडियो भी दिखाएंगे कि जो बिस्तरे मर्ग पर भी अजान पढ़ रहे हैं और अजान के दीगर मौजज़ात पर भी बात की जाएगी। लिहाजा इस वीडियो को आखिर तक लाजमी देखिएगा और अगर आपने अभी तक हमारा चैनल इल्म की बात सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कर लें। साथ में बेल आइकॉन को जरूर प्रेस कीजिएगा ताकि लेटेस्ट अपलोड होने वाली हमारी वीडियोस का नोटिफिकेशन आपको बर वक्त मिलता रहे। वीडियो को लाइक करें, शेयर करें अपने दोस्तों के साथ और कमेंट बॉक्स में अपनी राय का इजहार जरूर कीजिएगा। दोस्तों, जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुसलमानों को नमाज के लिए बुलाने के लिए सहाबा कराम रिज़वानुल्लाह अजमईन से मशवरा किया तो इसके लिए 4 तजावीज़ सामने आई। पहली राय ये थी कि लोगों की इत्तला के लिए आग रोशन कर दी जाए। इसमें मजूसी यानी आतिश परस्तों की मुशाबहत थी। दूसरी राय ये थी कि नाकूस बजाया जाए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि इसमें नसारा की मुशाबहत है। तीसरी राय ये थी कि यौक बजाया जाए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया ये यहूदियों की मुशाबहत है। अपने मज़कूरा तीनों सूरतों को गैर मुसलमों से मुशाबहत होने की वजह से मुस्तरद फरमा दिया। मकसद ये था कि मुसलमानों की इत्तला देने का तरीका मुमताज और मुनफरिद होना चाहिए। हजरत फारूक आजम रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अर्ज किया कि एक आदमी की जिम्मेदारी हो कि वो हर नमाज के वक्त इत्तला कर दिया करे। चुनाचे आपके हुक्म से हजरत बिलाल रज़ियल्लाहु ताला अन्हु ये कहते अस्सलातु जामिया। इसी अस्ना में हजरत अब्दुल्ला बिन ज़ैद अंसारी रज़ियल्लाहु ताला अन्हु ने खिदमत अक़दस में हाजिर होकर अजान के अल्फाज का ख्वाब अर्ज किया। लिहाजा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया ये ख्वाब सच्चा है और आज यही वो अजान मुरव्वज है। हजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हजरत अब्दुल्लाह को हुक्म दिया कि ये हजरत बिलाल को बता दो ताकि वो अजान दिया करे, क्योंकि वो तुमसे बुलंद और नर्म और शीरीं आवाज वाले हैं। यहाँ 2 बातों का खास तौर से पता चला कि मौज़िन सही ख़्वान और खुश आवाज होना चाहिए और दूसरी ये कि एक मुसलमान को किसी भी मामले में गैर मुसलमानों की नकल या मुशाबहत इख्तियार नहीं करनी चाहिए। दोस्तों, ये तो अजान की तारीख है। दोस्तों, हाल ही में अजान के हवाले से एक ऐसे मोज़े का जिक्र किया जा रहा है कि जिसकी वीडियो शायद आप सोशल मीडिया पर पहले देख चुके हों। अगर आपने ये वीडियो नहीं देखी तो आपको ये वीडियो भी दिखाई जाएगी। ये बहुत ही ईमान अफरोज वीडियो है। इस वीडियो में एक बुजुर्ग को देखा जा सकता है जो कि मस्जिद के इमाम भी हैं और मौज़िन भी हैं। अचानक ये बुजुर्ग बीमार हो गए और रात इशा की नमाज के बाद उन्हें अस्पताल मुंतकिल कर दिया गया। अस्पताल में इनको एडमिट कर लिया गया और ये बुजुर्ग सारी रात अस्पताल में बेहोशी की हालत में रहे। सुबह को जब फजर की नमाज का वक्त हुआ तो उन्होंने अपनी आदत के ऐन मुताबिक अजान देना शुरू कर दी और उनकी ये अजान इस वायरल वीडियो क्लिप में देखी और सुनी भी जा सकती है। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अशहदु ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मदुर रसूलुल्लाह,
أشهد أن محمد رسول الله. دوستو جیسے ہی اذان دیتے دیتے مکمل ہوئی تو یہ بابا جی دنیا سے رخصت ہو گئے اور ان کی موت اس خوبصورت انداز میں ہوئی کہ ہر کوئی اس پر رشک کر رہا ہے اور ہر کسی کے دل کی یہ خواہش ہوتی ہے کہ وہ اللہ کا ذکر کرتے ہوئے، اللہ کی اذان پڑھتے ہوئے اس دنیا سے چلا جائے۔ دوستو اللہ تعالیٰ نے مسلمانوں کے لیے اذان کو تحفہ بنا کر بھیجا ہے، تو یقیناً اس اذان کے اندر بہت ساری حکمتیں بھی پوشیدہ ہیں۔ انڈونیشیا کے ساحل پر اکثر اوقات بڑی شدید قسم کے طوفان آیا کرتے ہیں۔ ایسا ہی ایک سیلاب آج سے تقریباً 1.5 سال پہلے ساحلوں سے ٹکرایا اور یہ اتنا شدید طوفان تھا کہ اس کی گھن گرج سے کہ ساحل کے قریب موجود عمارتوں کو نقصان ہونے لگا۔ یہاں پر بڑے بڑے درختوں کی ٹہنیاں ٹوٹ کر گرنے لگیں اور یہ طوفان اتنا شدید تھا کہ جس کو دیکھ کر ہر آنکھ اشک بار تھی کہ یہ طوفان دیکھتے ہی دیکھتے سب لوگوں کو ملیا میٹ کر دے گا اور ایک سونامی کی صورت اختیار کر جائے گا۔ یہ طوفان اس وقت اللہ کی رحمت سے تھم گیا کہ جب ساحل کے قریب ایک انتہائی خوبصورت اور ایک چھوٹی سی مسجد کے اندر ایک مؤذن نے اذان دینا شروع کی۔ جیسے ہی اللہ اکبر کی صدائیں بلند ہوئیں تو طوفان کی گھن گرج میں بتدریج کمی آنے لگی اور پھر جیسے ہی مؤذن اذان کو پڑھتا گیا اور جب اشہد اللہ الہ الا اللہ کہا تو طوفان کی وجہ سے جو درخت اپنی جڑوں سے اکھڑ رہے تھے وہ بھی اپنی جگہ پر تھم گئے اور جیسے ہی مؤذن نے حی علی الصلاۃ کہا تو ساتھ ہی طوفان کا زور ٹوٹنے لگا اور حی علی الفلاح پر اس سونامی کے جو طوفان کی شدت میں بڑھنے کے خدشات تھے وہ ماند پڑ گئے اور جیسے ہی اذان لا الہ الا اللہ کے کلمات پر ختم ہوئی تو اللہ کی رحمت سے طوفان بالکل تھم چکا تھا اور ساحل پر ایک ایسی خاموشی طاری ہو گئی جیسی ایک چاندنی رات کے دوران ساحل سمندر پر چھا جاتی ہے۔ سمندر کا وہ میٹھا میٹھا شور سنائی دینے لگا جس کی وجہ سے لوگ سمندر کے کنارے آ کر بیٹھنا بھی پسند کرتے ہیں۔ دوستو ان واقعات و معجزات سے پتہ چلتا ہے کہ اللہ تعالیٰ اپنے پیارے لوگوں پر آج بھی بہت ساری ایسی نشانیاں واضح کرتا ہے، لیکن پھر بات تو وہی ہے کہ ہم تو مائل کرم ہیں، کوئی سائل ہی نہیں، راہ دکھلائیں کسے راہ رو منزل ہی نہیں، کوئی قابل ہو تو ہم شانے کئی دیتے ہیں، ڈھونڈنے والوں کو دنیا بھی نہیں دیتے ہیں۔ یعنی اگر ہم اللہ تعالیٰ کے بتائے ہوئے راستے پر چلے، اس کی ذات کی جستجو کریں اور اس حوالے سے باہر نکلیں کہ کس طرح سے ہم اسلام پر چلتے ہوئے اپنی زندگی کو تبدیل کر سکتے ہیں، تو نہ صرف اللہ تعالیٰ ہماری زندگیوں کو آسان کر دیتا ہے بلکہ اپنی قدرت کے راز بھی انسان پر آشکار کر دیتا ہے اور اسے یہ واضح کر دیتا ہے کہ اللہ تعالیٰ نے یہ تمام تر کائنات اور اس کا نظام انسان کی بہتری کے لیے، انسان کی مدد کرنے کے لیے اور انسان کے لیے اس کو سجایا ہے۔ لہٰذا انسان کے لیے ضروری ہے اللہ کے بتائے ہوئے طریقوں پر زندگی گزارے اور پھر اللہ کا شکر ادا کرے اور سجدہ شکر بجا لائے۔ دوستو امید کرتے ہیں کہ یہ ہماری آج کی ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ اس ویڈیو کو لائک کریں، شیئر کریں، اپنے دوستوں کے ساتھ کمنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ مجھے اگلی ویڈیو تک اجازت دیجیے۔ فی امان اللہ۔